त संगवारी हो, जब भी सब्जी वगैरह बनाए के मन नइ करय या फिर घर म जो हे बहुत ही कम मात्रा में सब्जी जो हे बचे होथे, त हमन ला बस दिमाग म एक ही ख्याल आथे कि काबर ना आज मिक्स वेज बनाया जाए। त वही हाल हमर घर रहिस हे संगवारी हो कि सब सब्जी के जो मात्रा हे ओहर बहुत थोड़े थोड़े से रहिस हे। त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मिक्स वेज के रेसिपी, जो कि काफी ज्यादा टेस्टी लगिस। त आप मन एक बार ये मिक्स वेज ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। ए हर बहुत ही झटपट अउ बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे। अउ साथे मा जब आप मन एला रोटी या फिर चावल के साथ खाहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू संगवारी हो। अउ आप मन हमेशा मिक्स वेज ही बनाना पसंद करहू, काबर कि एमा आप मन सब सब्जी के स्वाद ला एके साथ पा सकत हव। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू अउ आज मिक्स वेज के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मिक्स वेज बनाए बर देख लेथन हमन ला का का सब्जी के जरूरत पड़ही। वैसे तो आप मन एमा कोई भी सब्जी के इस्तेमाल कर सकत हव। त इहाँ मैं हर ले हव थोड़े से परवल, जेला मैं इसे छोटे छोटे टुकड़ा में काट लेहे हव। एकरे साथ में ले हव थोड़े से बरबट्टी, एकरे साथ में ले हव थोड़े से भिंडी, साथ में ले हव थोड़े से कद्दू, मतलब मखना। त आप मन एमा कोई भी सब्जी के इस्तेमाल कर सकत हव संगवारी हो, जो भी आप मन के घर म उपलब्ध हो। एकरे साथ में ले हव थोड़े से करेला, साथ में ले हव थोड़े से लौकी, अउ एकरे साथ में ये एक बड़े साइज के आलू लेहे हव। त मिक्स वेज बनाए बर इतना सारा सब्जी हर काफी हे संगवारी हो। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन कढ़ाई में डाल देहू 2 बड़े चम्मच के करीब तेल, अउ एला बढ़िया से गरम होए देहू। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब जीरा, साथ में डाल देबो बारीक कटे प्याज। त प्याज के मात्रा ला आप मन ला थोड़े से ज्यादा ही रखना हे संगवारी हो। इहाँ मैं हर दू ठी प्याज के इस्तेमाल करे हौं, जेकर ले आप मन के सब्जी में काफी अच्छा स्वाद आही। त एला हमन ला हल्का से भूंज लेना हे। एकरे साथ में अब हमन एमा सबो सब्जी मन ला डाल के एला बढ़िया से मिला लेबो अउ एला मीडियम आंच म हमन बढ़िया से भूंजबो। काबर कि सब्जी ला आप मन जतना अच्छा से भूंजो ना, आप मन के सब्जी म ओतने ही अच्छा टेस्ट आही। त अगर आप मन ला वेज में अउ भी रेसिपी देखना हे, त मोर चैनल म बहुत सारा वेज के रेसिपी अपलोड हे संगवारी हो, आप मन जरूर जाके देखो। त सब्जी ला भूंजत मोला 10 से 15 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हव, हमर सब्जी जो हे काफी अच्छा से भुंजा चुके हे। एकर ले ज्यादा हमन ला एला नइ भूंजना हे। त ये स्टेज म अब हमन एमा डाल देबो बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर दू से तीन ठो टमाटर के इस्तेमाल करत हव। साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। एकरे साथ में 1 चम्मच के करीब हल्दी पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर, आधा छोटी चम्मच के करीब गरम मसाला पाउडर, एकरे साथ में 1 चम्मच के करीब लाल मिर्च पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त अभी हमन ला एमा ज्यादा चम्मच नइ चलाना हे संगवारी हो, अभी हमन एला खाली ऐसे ऊपर में रख देबो, ताकि नीचे टमाटर जो हे काफी अच्छा से गल जाए। त एला हमन ढक के कम आंच में 1 से 2 मिनट बर बढ़िया से पके देबो। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो हे काफी अच्छा से गल चुके हे। त हमन ला एला बढ़िया से मिला लेना हे। त अगर आप मन ये तरीका ले मिक्स वेज ला बना के देखो ना, त आप मन उंगलियां चाटते रह जाहू संगवारी हो। ए हर बहुत ही टेस्टी बन के तैयार होथे। त फाइनली सब्जी जो हे काफी अच्छा से पक चुके हे संगवारी हो। अब हमन एला गर्मा गर्म प्लेट म सर्व कर लेबो। त ये लो, हमर गर्मा गर्म मिक्स वेज के सब्जी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? एला आप मन रोटी, चावल, ककरो भी साथ में खा सकत हो। एहर सबके साथ काफी टेस्टी लगथे। अउ साथे मा जब कभी आप मन ला कुछ समझ नहीं आथे कि आज का सब्जी बनान, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देख सकत हो। आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही एकर स्वाद हर। अउ साथे मा ये सब्जी ला आप मन कोई भी ऑफिस वाले टिफिन में या फिर लइका मन के लंच बॉक्स में भी दे सकत हो। ओमन ला एहर काफी ज्यादा पसंद आही। त एक बार आप मन येला ट्राई करके देखो संगवारी हो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।